ए दे, इही मोर बेटी ए अउ इही मोर सब कुछ ए, तेखर सेती एखरे बर शादी करे बर लड़का ढूंढत हंव। वो लड़का हवय ना, अच्छा सुंदर हे, फेर 10वीं पढ़े हवय। हाँ, त कइसे हवय तुंहर लड़का ला दिखा देवा ना थोकन। बेटा रिंकू, ए बेटा रिंकू। ए देख लेवा समधिन, मोर बेटा कतना संस्कारी हे, कतना मस्त हेवय। 10वीं पास करे हे, अइसने नहीं, सब कुछ पढ़े ला जानथे मोर बेटा हवा। हाँ रे, कतका सुंदर बेटा हे, चुक चुक ले दिखत हे मस्त। तोही ला मोर बेटी बर बिहाहूं। का नाम हे बेटा तोर? मोर नाम हे रिंकू। अउ का काम बूता करथच बेटा? अभी तो मैं ह नौकरी ढूंढत हंव, लेकिन अभी ऑटो चलात हंव, ओमा घर खर्चा ह चल जाथे मोर। ठीक, ठीक, ठीक। बने देखबे बेटा मोर बेटी ला, अउ ओका मस्त खवाबे पियाबे, ओला कुछ चीज के कमी मत होवन देबे। तोरे भरोसा छोड़हूं ओला, ओखर सिवा मोर कोनो नहीं हे। हाँ दाई, ओला मैं अपन ले धुरिया कभू नहीं करंव, ओला मैं अपन जान अउ जान ले जहान ले बहुत प्यार करहूं। अब सुन बेटा मोर बात ला, तुमन एक दूसरे ला जान लव, अच्छे से परख लव, तब मोला ढंग से बताहू, फेर मैं तुंहर रिश्ता नाता ला पक्का कर दूहूं। चला समधिन, हमन ओती बइठबो, इमन ला गोठियान देवा। हिंदी में बात करूं या छत्तीसगढ़ी में? जॉब करे जाथच कि घर म रहिथच? मोर मम्मी ह डस्टिंग करे जाथे अउ मैं घर के काम बूता ला करथंव। मोर मम्मी मोला बाहर निकलन नइ दय। अब मैं तोर घर बारात लेके आहूं, तोला जल्दी डोला में बइठार के ले जाहूं। अतेक जल्दी हो गे शादी के? बाजा गाजा दूधुम दूधुम हिड़गावा मैं लाहूं। सात जनम ले जनम जनम ले तोला मैं संग म रेंगाहूं। गौकी बन के दुल्हन रानी चढ़ के डोला मा मैं जाहूं। वादा करके झन ठठाबे, संगी संग मा रेंगाबे। इहाँ उहाँ ले सजे संवर के तोर घर जाहूं गा। होइस कुछ डिस्कस, अच्छा से बात होइस? हाँ मम्मा, सब कुछ हो गे हे, हमन एक दूसरे ला पसंद आ गे हन, शादी वादी के भी बात हो गे हवय। अतका जल्दी एक दूसरे के पहचान हो गे? त अम्मा, आजकल के टूरी टूरा मन ला कतना टाइम लगथे? 2 मिनट बस तो लगथे अम्मा। देखा समधिन, इमन कतना जल्दी बात कर डालिन। मैं बोले रहेंव ना तुमन ला कि मोर बेटा एक नंबर हवय करके, तुमन ला जल्दी पसंद आ जाही। चला चला, अब जल्दी शादी के तैयारी करा, जल्दी जल्दी करा। बेटी, ते जाबे त मैं कइसे करहूं बेटी, कइसे रहूं? ले भइगे अम्मा चुप, मैं तो तोला देखे आवत रहूं ओ, काबर ते टेंशन लेथच? त देखे संगवारी हो, बेटी मन जाथे त कइसे दुख लगथे, उमन रहिथे त उखर इज्जत नइ करन। अब रोवत हो ना। अगर तुमन ला मोर चैनल पसंद आइस होही त लाइक, शेयर अउ सब्सक्राइब जरूर करिहा।